मैया के मंदिरवा हम जाई कैसे, मैया के मंदिरवा हम जाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे। मैया के माथे पे बिंदिया शोभे, मैया के माथे पे बिंदिया शोभे। सेनुरा हम उनके लगाई कैसे, सेनुरा हम उनके लगाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे। मैया के हाथों में चूड़िया शोभे, मैया के हाथों में चूड़िया शोभे। मेहंदी हम उनके लगाई कैसे, मेहंदी हम उनके लगाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे। मैया के अंगों में सड़िया शोभे, मैया के अंगों में सड़िया शोभे। चुनरी हम उनके ओढ़ाई कैसे, चुनरी हम उनके ओढ़ाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे। मैया के पैरों में पायल शोभे, मैया के पैरों में पायल शोभे। महावर हम उनके लगाई कैसे, महावर हम उनके लगाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे। मैया के मंदिरवा हम जाई कैसे, मैया के मंदिरवा हम जाई कैसे। मैया सोवे भर निदिया जगाई कैसे, मैया सोवे भर निदिया जगाई कैसे।